क्यों, ते माई पिल्ला ला पुर जाही? अरे डेमचुल बेटा, ओकरे बर तो उठात रहेंव रे, ते नी उठे हवस। तोर डोकरी दाई ह ना, एक गंजिया उरिद दाल ला लेगे हे धोए बर तलाव म। आ जा धो के नाने लाग देबे रे बेटा। वाह, त एक गंजिया म हो जाही वो? दादा, खा डरबे ते एक गंजिया के ला रे। छी, एक गंजिया ला कहथे, तेकर दाई आधा गाड़ा बिना तो मोर पेट नी भरे। वाह रे, वाह रे डेमचुल बेटा, आधा गाड़ा म पेट नी भरे कहत हवच है, त आधा गाड़ा म कै ठा रोटी रहिथे, तेला तो बता मोला पहिली ते। गाड़ा म कथस मोर दाई, त गाड़ा म ना 42 ठा रोटी रहिथे। वाह रे डेढ़ हुसियार, नी तो एकरे खातिर कहेंव रे, कम से कम 10वीं ला पास कर ले कहिके। त तैं ह मोला पढ़े बर भेजबे तभे तो जाहूं ना, जब देख तब नांगर फांद, नांगर फांद, त का निपोर ला पढ़े जाहूं मैं ह? 8वीं तक पढ़ाय, 8वीं तक पढ़ डारे हंव। वाह रे हुसियार चंद, 8वीं तक पढ़ डारे हंव कथे। अभी बेटा 8वीं के सवाल ला पूछ दूं ना, त पेंट गिल्ला हो जाही तोर। हाँ? अरे हटा दादा हटा, मोर याददाश्त ह एतना तेज हे ना, त दूसरी के ला पूछबे तुहू ला बता दूं मैं, ले तो पूछ। हाँ ले चल, चल बता तो। हाँ त ले बता, महात्मा गांधी के जन्म कब होइस? वाह दादा, तहूं एन मेन सवाल ला पूछथस गा निपोर। कइसे रे? हम स्कूल पढ़े बर जात रहेन, ककरो डिलीवरी करवाए नी जात रहेन, त बड़का महात्मा गांधी के जन्मदिन ला जानबो। हट साले गदहा, नी तो मैं काकर सो सवाल ला पूछ डारेंव। ये सवाल ला गांव के डोकरा डोकरा मन तक बता दिही। हाँ, ओमन जानतेच होही, काबर कि ओमन डोकरा हरे, अउ महात्मा गांधी छोटे रिहिस होही, त डिलीवरी करवाए नी जानही गा। अरे चुपचाप भाग बेटा, मैं ले चुपचाप भाग, नी तेकर या तोर हाथ गोड़ ला टोर दूं साले। देखत हव, सही बात ला कहत हंव त बुरा लग जाथे। सही कहे गए संगवारी हो, सही बात ह करू रहिथे। त भागथस धन नहीं रे। ए मम्मी, बाबू का दिमाग तो सठिया गया है। ये दाई किस तालाब में तरिया धोने गई है? अरे तरिया धोए नहीं गए रे, दार धोए गए, दार धोए। अरे हाँ हो मोर दाई, तहूं मैट्रिक पास हो के ज्यादा स्टाइल झन मारना। अरे बता न कोन तालाब में गए हो? अरे हगरी तालाब तो गए रे। ओके, thank you. अउ का चीज ला देख के तैं ददा शादी करे रे भैया, तैं जान। कइसे हे साले हरे? लेकिन कुछ कह सही बात बोलिस हे। तैं चुपचाप पूड़ी रोटी ला बनाथस धन आजो लाठी खाए के मन हे तोर रे? आई, मैं का कहत हंव? मैं तो कुछ नहीं कहत हंव, मैं बस अइसने बोलत हंव, कुछ नहीं कहत हंव, कुछ नहीं कहत हंव। साले ला महतारी बेटा के दिमाग ह ना कांदी चरे लगा हेवय। जल्दी बना रोटी ला। संगवारी हो, एकरे खातिर कहिसे डेमचुल बेटा अपन ददा के दिमाग ला कमजोर हे कहिके। कुछु कहिथस का रे तैं? नहीं जी, कुछु नहीं कहेंव, ये दिन ना लकड़ी से गोठियात रहेंव। अकड़म बकड़म बम्बे बो, छोटे लइका कुला ल धो। बता भला, हमर ददा ला तो खुद बड़का कुछु कहीं आवा नहीं। अब मैं बता देथंव ना, ये चीज हरे कहिके, त बड़का ददा ला जलन हो जाथे, काबर कि 8वीं पढ़े हे, अब मोर ले ज्यादा जानत कहिके। अउ ददा तो मोर ले ज्यादा खुद जानबे नहीं करे, ओकर खातिर ना बया जाथे मोर बर। अरे डेमचुल भाई, ओहो सौभाग्य मोर जे बिहनिया बिहनिया तोर दर्शन हो गे। अरे टेंगा भाई, अरे तैं जा का करत यार? अरे देख ना डेमचुल भाई, सब टूरा मन आज पितर हे त अपन घर म बरा पूड़ी खात हे, अउ हमर घर तो अभी बनत होही, तेकर खातिर मैं जगह अकेला अकड़म बकड़म खेलत हूँ। अउ वइसे तैं कहाँ जात हस गा? पहली बार तोला एकदम बिहनिया ये गली म देखत हूँ। अरे का बात ला बताबे यार टेंगा, बिहनिया कन के दाई ह मोला उठा के जा तो डोकरी दाई ह दार ला धोए बर गे कहिके भेजे रे भाई, जा तो दार ला लेके आहूं। वाह, का बात करथस डेमचुल भाई, अरे डोकरी दाई ह दार ला धोए गए हे, त तैं जा का डोकरी दाई ला बो के थोरी लेके आबे गा। अरे बता नहीं यार टेंगना भाई, हमर घर मन के आदमी के एको दिमागे नहीं है। अरे वही ले महूं कहना चाहत रहेंव, त ददा गुस्सा गे त मैं ना चुपचाप सरक लेहूं मैं ले। हाँ, हाँ, जानत हूँ, जानत हूँ, काका बिना मतलब के नहीं गुस्सा है, कुछ ना कुछ कांड करे होबे, का कांड करे बता तो। अरे हाँ रे, लेकिन ज्यादा कुछ नहीं कहे हूँ। ददा मोर से मात्र इतना पूछिस हे कि महात्मा गांधी के जन्म कब होइस कहिके। हाँ, त ओतने म तो गारी नहीं देवत, तैं तो कुछ कहीं बोलेच होबे। अबे बात ला सुन ना रे पहली बे, त ददा ओसने कहिस ना महात्मा गांधी के जन्म कब होए कहिके, त महूं कहि दे हूँ, अरे हमन स्कूल में पढ़े जात रहेन, ककरो डिलीवरी करवाए नहीं जात रहेन कहिके। त ददा बउछा गे रे भाई, ए बात ला बिल्कुल ठीक कहे डेमचुल भाई, तैं बिल्कुल ठीक कहे। मैं स्कूल जात हूँ ना तो सर बड़का जानथों कहिके उठा लिही, अब मोर से बार बार पूछी महात्मा गांधी को गोली किसने मारी, किसने मारी, जइसे सारा ला हमरे से फैक्ट्री बंदूक बना के तइसे। अरे बता ना रे भाई, अब वो पैदा कब होए, वो लोग गोली कोन पूरी बला कहिके। लेकिन मोला समझे नहीं आए, खा खा के भैंसिन बरोबर तो हो गए हूँ, लेकिन दिमाग ह 5 पैसा। ए सुरता बिचारी हवा। अरे ए डोकरी दाई, अरे का करथस ओ मेर खड़े खड़े वो? ए डेमचुल बेटा, तैं आ गे रे। ले आ डेमचुल बेटा, आ रे, दाल ले लेके जाबे, आ, आ। हाँ डोकरी दाई, महूं ह दाल ले लेगहूं कहिके आ रहे हूँ, लेकिन भाई का दुख ले लेके जाहूं। अरे का हो गे डेमचुल बेटा? कुछु नहीं डोकरी दाई, भाई कुछु नहीं होय, दे मैं गंजिया के दाल ले लेके जात हूँ। अरे नहीं नहीं यार, का हो गे बता ना रे, एकदम उदास हच रे बेटा, बता ना रे। अब का दुख ल बता डोकरी दाई, बिहनिया कन मैं सुते रहे हूँ, त ददा पूछिस न पाछिस, अब बेल्ट निकाल के बेल्टे बेल्ट झाड़े पीटे पीट ले तेकर दाई डोकरी दाई, एक दाना रेंगे के हिम्मत नहीं होत मोर। ददा, मोर लइका ला मारिस, चल घर म बतावत हूँ ओला। बता न डोकरी दाई, 4 दिन बाद हमर पेपर हरे, त एक सवाल बस ला पूछ पारे, महात्मा गांधी के जन्म कब होए रिहिस हे बता दे कहिके। अब अपन नहीं पढ़े तेला मैं का करंव रे रे, नहीं रोय, होगे तेन होगे। का करंव डोकरी दाई, मोला घर में रहे के मन नहीं लगे, लेकिन मोर डोकरी दाई हवय कहिके ना रुक जाथंव मैं ह। नहीं डेमचुल बेटा, अपन डोकरी दाई ल छोड़ के ते चल देबे रे हई। ओकरे बर तो नहीं जा सकत हंव डोकरी दाई, मोर डोकरी दाई ले मन कैसे कर डारे कहिके नहीं